वैसे टलगर जवानी रही तो घाम बहुत कम लगे। जवानी में कटौती हो गई घाम के उड़े लेके बूढ़ छड़ी वाली साड़ी बना। हम अभी अपना लेबर से मने काम कराओ तनी ले मने काम कराओ तनी बंद कर कैमरा। पिंकू बताओ पूड़ी कहां बना था दिखाई पता नहीं। होले बनता देखो ई 6 जना मिल के बेलत आलू एक जना मिस्त्री छाना तरन पूड़ी। हेलो दोस्तों, आज फिर एगो नए ब्लॉग में स्वागत बा। और आज हमारा चाचा के लड़का के यानी कि हमारा भाई के आज शादी बा, तिलक बा, तो पूरा सजावट भइल बा। देखो जयमाल के सजावट भइल बा। सॉरी अब मंटू माटी लगा देले इनकर फेसबुक मोनेटाइज भइल बा से। जयमाल के सजावट भइल बा पूरा। कैसा लगा तो करो, कैसा लगा? बहुत निमन लगाता ये हगलो सजावत लो नहीं गलो सजावत मिस्त्री वाले एगो सिनेमैटिक बना रहल लगा। चलो ओने जहां खाना बनता हो घूम के आओ। चल अबे एने मतलब एक साइड में डीजे लागे वाला। कहां डीजे लगे? हेजर डीजे लगी का ना हेजर ना हेजर लगे। कहां लगी? हेजर डीजे लागो डीजे हम देखले काम खाना बंद करके पूरा मतलब है बम्फर के व्यवस्था लगी यानी खियाल लेका यानी पूरा लोग खाई है बम्फर के मतलब सेटअप पूरा तैयार हुई। बफर सिस्टम बा। बफर सिस्टम तो हमने किया बम्फर कहल जाला। भाई लोग वेला सब चीज बा ठीक सब चीज बा। हां ये सलाद है काटा दटे सलाद काटा खाना और उधर रस पिया के बंटे लेना। अमन टू है सलाद कइले कटाई ए कटाई एक गिलास ले खाली टमाटर मटर बचल अरे केस सब चाकू बंद जल्दी ढाल। पहले पैसे क्या जबरदस्ती करता रखा तू है ये राकेश जबरदस्ती कर बगा बहुत धनी बनी है। बहुत धनी बनी है। रोज के 1200 रुपया कमा ला नहीं। जल्दी लिया ना तो देखो चाकू अब और ई सब सारा व्यवस्था है ना दाल बन गेल बेही बेरा दाल पनीर के सब्जी भाई कौन जुगाड़ है? पनीरो बन गइल बा। हमके ना रहते हुए काका बन गइल और का बाकी बा एउते दाल बन गइल बा। तो दू हाली दाल बना था मसाला मिलावल जाता। महेश पर शंकर बेदर्दी के दिखाओ। तू खा गोल वीडियो हमर हुआ कम्युनिटी गाइडलाइन तारा खिलाफ हो जाई परोरा के सब्जी परोरा के सब्जी के मसाला भुजा ला आगे देखो तब खाली कहबत हो जाई। खाली चला के दे चला ली सब चलावला हवा एकरा के मिस्त्री बनल बड़ा का तू ना मिस्त्री बनल है कि मिस्त्री बने के कोशिश करता है। रस बनल बेटे रस का बनल बा बावर्ची मिस्त्री बावर्ची तार लोग बनल बा का ये का फोन नहीं चेक करा हमनी के ना पीएम सन ना पियल तू लोग पियो तनी ला पिया भाई पिया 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 मार दे और वीडियो खराब होता तो हाय पिया दे पिया पिया मार दे ठीक नहीं लगत का ठीक नहीं लगत का था जगह बना लो कर दे गुरन ना पियम हम भाई इतना पियो तनी कैसे नु पिया मीठ ढेर खा लेला से मन घबरा गइल। हां तीता बनता अब ना तो बुझत नहीं खा पेप्सी की पार्टी चलता है भाई पेप्सी पिया तारे कितना पिए डर की शक्ति अमन टू कावना किस्म पेप्सी पिया होता रहो पेप्सी कावना खुशी हम अभी अपना लेबर से मने काम कराओ तनी ले मने काम कराओ तनी बंद कर कैमरा। बहुत भीड़ बा हमनी चलते सब कुछ काम बैठे कहां चलक बाओ मिठाई लिया वे संदीप मिठाई लिया तो हमनी के एगो ई रिक्शा बुक भइल बा। चल से उत्तर प्रदेश में मिठाई लिया जाए हमनी की रिक्शा चलो पिंको तो हमनी के जाता नहीं से गाड़ी एगो रिजर्व कॉल ले बानी से राहुल के और जाता नहीं से एबार बतरौली ऐसे सनविज मिठाई लिया साथ में गुडन बड़न श्याम सुंदर काली बड़न और राहुल बड़न जोन की इनकरे ऑटो हवे ई रिक्शा तो हमने के जाता नहीं से बैठे वाला सीट बा हां दे बैठे वाला सीट बावे फरिस बैठे वाला ओइ पर सब के बैठल बा। मतलब कि आधा रास्ता के सफर हमनी के निकाल देले बे से और पैसा बा इतना लेके हमनी के जाता है सारा
इतना पैसा मिठाई आई एक दिन में हमारा गांव के लोग खा जाए। ठीक बा, उतना पैसा के मिठाई एक दिन में हमारा गांव के लोग खा जाए। ठंडा पानी बिस्लेरी के पानी के जस्ट आइल बा, बिस्लेरी के पानी आइल बा। तब हमनी के चलता नहीं सन वो जाए के डायरेक्ट बतरौली मिठाई खाए सो आई रास्ता बा कहीं से अब कम से कम 1 घंटा के सफर बा निकलता नहीं सो। हमने के जी पहुंच के अब देखा था मिठाई आवत है कैसन बा, मिठाई खा के ट्राई करते हैं। अभी हमने के टेम्पू लागल रहे थे साइड में और हमने के पहुंच गए सर। ड्राइवर बड़े है थे इनका हंसी आवता राज पहला ब्लॉग में जुड़ो तारा रोज से इनका से हंसी के बात नहीं के लाज लागत पर्दा पावे में नु नहीं लाज वाला कौन बात। खाना नहीं खन खैले तनी मुंह झुरा गेलो सुबह से बात मिठाई आ गइल बेटा पिंकू के हाथ में बा। कैसा लागता तारा कैसा लागता हो? बहुत मीठा बहुत अच्छा लगा तारा हो एकदम बढ़िया इनके लोग एकदम बढ़िया मिठाई लगता है। हमू ट्राई करत तनी कैसन बा। आरी सब आए रुक रुक मिठाई खा लेल बालो अब पानी पियो तलो निकाला पानी पियल जरूरी बा। घामा में ढेर घाम बा ऐसे तनी दिक्कत बा ना तो बाकी मिठाई के बाद पानी जरूर। वैसे टरिगर जवानी रही तो घाम बहुत कम लगे जवानी में कटौती हो गई घाम के उड़े लेके दूर तक सारी बना मिठाई लेता लो हां मिठाई भाई एगो में 12 पीस बा एक ले जाएगा कितना मिठाई ले एक बार 1 किलो ले 100 किलो आई कितना हो गइल बा? चलो ता बेलादाता 33 किलो भइल बा। 27 किलो भइल बा 31 किलो टोटल अभी 27 किलो भइल बा। अभी टोटल हम 1 क्विंटल लेवे बेटे टोटल 1 क्विंटल लेवे बनो कितना एक हाली जो सब जोग दबा का एक हाली हो 1 क्विंटल तो पूजा दे हलन से पिंकू ना 35 किलो लिया बोलो अकेले डायरेक्ट गड़िए पर खाई का टेम्पू आपको सीटवा पर रखबा का राहुल सीट पर रखबा का तो हमने के पे बैठे सन अगला पर ए पर समझ आई पूरा आ जाई ए पर पूरा आ जाई हां आ जाई 1 क्विंटल मिठाई ए पे आ जाई। चलो 1 क्विंटल मिठाई आ जाए तो बढ़िया ना मिठाई एकदम जो के रखा गइल बा पैसा दे के ओकरा बाद सब निकले के मिठाई चले से घरे बाना तरह राहुल बाना तरह मिठाई चौक के धराइल बा बाना तरह अनलस चल जाई गिरी ना हो ना गिरी नु खाती बना दे गिरी सारा खाली ठोंगे जाओ घरे आ मिठाई नहीं रह जा खाती बना दे गिरी बना तटे है दे ले चलते सब पैसा वैसा दिया आइयो पैसा दे दिखाओ पैसा अच्छा भाग तो हिसाब करवाओ पैसा तो के बा भैया मालिक का बोलो भैया के बा मालिक ए भैया तन मालिक के हिसाब करे को हिसाब भैया ना पर्च बा पर्चा ही है लेकिन बोनल दूसरी है के ना बनल बा अब हो गइल बा फाइनली पैसा दिया तटे कितना पैसा देता रहो पैसा पूरा मिठाई का पैसा दिया गया मिठाई है ना बना के रेडी हो गया हमनी के चल जाए खाली ऐसे चल जाए जितना टाइम लगे घरे जाए में 13,000 चीज हो गई हमनी के चलते नहीं सन टेम्पू हमनी के निकली चलो टेम्पू निकालो आओ मर्दे छोटा सब बात भाई एक जना भाई आओ तारो वीडियो देखे वाला कह तरह से ले लो वीडियो में कह तरह वीडियो में ले लो मिस्त्री होन हलवाई के मेन मिस्त्री होन का बड़न भाई चलो कोनो बात ना भाई लौका तरह वीडियो में देख लिया वीडियो में आई बड़ा चलो चले राहुल चलो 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 तो हमनी के बैठ गइल बानी टेम्पू में ये तो मिठाई सजा गइल बा अब हमनी के चलता नहीं सर दुआर पर देखे हमनी के देख रेख निगरानी में मिठाई
फाइनली हमनी के इनके द्वार पा गइल बा। सब मिठाई उठाई पूरा रेडी हो गइल बाटे। आ शाम हो गइल बा। हमनी कहल इनसे खाना के स्टॉल ले लागत बाटे। आज बड़े पिंकू कुर्ता मिलल बा इनका। नया कुर्ता जिंदगी में मतलब पहला बार किन के देख के बताओ लोकेशन लागत है इनका में। कमेंट करके बताइए। कमेंट करके बताओ लोकेशन कुर्ता लागत बाटे। और आए दे खाना के का होता सजावट मतलब कि खाना के तो चलो बताओ देखिए ना होता। ये बोतल बा, ये बोतल आ केटरिंग के मालिक बाड़न है दे दाल चावल दही चिड़ा है लगे। आ सलाद है ना रेडी बा। देखो तो सलाद भी रेडी बा। मैंने खाना सलाद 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 है ना कटाइल बा। और राकेश कुमार सिंह बाड़न। हम निकलते सब खाना जहाँ बनता तहाँ ये खाना बनता टे। सुबह से साँझ हो गई खाना बनत बनो का बनता पुलाव बनता पुलाव बनता पुलाव है ना बनत अटे। और पूड़ी है साइड बनत अटे। पिंकू बताओ पूड़ी कहाँ बनता दिखाई पता नहीं। जना मिल के बेलत आलू एक जना मिस्त्री छाना तरल पूड़ी और पानी डाला के पुलाव में डाला गया पानी। अभी में डालाई चावल। पूरा पुलाव के चावल पड़ी तो 8 बाल्टी पानी भर गई भाई। 8 बाल्टी पानी। और पुलाव बन गया तो ले जाके हो जाए स्टॉल के लगे लाग गई बाबे। तो 2 डेग पुलाव बनता ना 3 डेग। और पूड़ी है ना बेला तटे। पूड़ी बेला तलो पूड़ी बेल बेल होने छना तटे साइड में पूड़ी छना तटे। पुलाव के दिल बढ़ाक होता उन्हें नाश्ता होता चलो चलते हैं सब नाश्ता जने होता है नाश्ता वगैरह जने होता और न्योता होता लिखाता। हाँ ये लोग केटरिंग वाला हुए लोग ये लोग खाना खिया वाला लोग और बड़ी भीड़ बा। फाइनली हमने पहुँच चुकल बनी सन और खाना वाना सब रेडी चले वाला बा। खाना चलावल जाता। हाँ तो चलता तो पूड़ी बा दे पूड़ी दिया पूड़ी बा। आलू परोरा की सब्जी है मटर पनीर। तुम दिखाओ मटर पनीर बढ़िया से पुलाव इनकर जिम्मेवारी बा। पुलाव चलो नहीं पुलाव के दाल बह दे। सारा लोग अब सारा लोग खाना खाए चौंक गइल बा। शैलेशो बाड़न हमनी के दोस्त हूँ। शैलेश क्या कहल चाहता रह खाना खा लो। अब शैलेश कहिए हमनी खान से बाद में और चलते न्योता लिखा था तहाँ बा। चल